ನಮಸ್ಕಾರ ಬಾಸು ಫಸ್ಟ್ ಈ ಸಾಂಗ್ ಕೇಳ್ಕೊಂಡು ಬನ್ನಿ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಮಾತಾಡೋಣ मेरा नेता मादर चोद देता रोड पे गड्ढे खोद इनमें मरना बाद में तुम पहले देते जाओ टोल इनके भक्त हैं हजार करते इनकी जय जयकार इनके बच्चे पढ़े विदेश और ये घूमे बेरोजगार वैज्ञानिक जा रहे हैं जेल रेपिस्ट को मिल रही है बेल देखो कैसा है ये खेल गाड़ी से महंगा है तेल हो रही गैस की हाहाकार रुपया जा रहा 100 के पार फिर भी बोलो मेरे यार अब की बार ಕೇಳಿದ್ರೆ ಎಲ್ಲ ಸಾಂಗ್ ಏನು ಈ ಸಾಂಗಿನ ಅರ್ಥ ಕನ್ನಡ ರ್ಯಾಪರ್ಸ್ ಈ ಸಾಂಗ್ನ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಮಾಡಿ ಕಮೆಂಟ್ ಬಾಕ್ಸ್ ಹಿಂದೆ ಟೇಕ್ ಇಟ್ ಎಂಜಾಯ್